सूरह मोमिनून छु मक्की 114 आये करीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कद अफलहल मोमिनून। पज पट कामयाब सपद आखिरतस अंदर तिम बाई ईमान इमन एतिकादी सही आसित यम सिफत ते आसन। अल्लज़ीन हुम फी सलातिहिम खाशिऊन। यम पन्नन नमाजन अंदर फर्जन तो नफलन अंदर दिल हाजिर थवान छे, खुशू खुजू सान नमाज परान छे। वल्लज़ीन हुम अनिल लग़्वी मुअरिदून। बेयिम बेहूद कथव तो काम्यों निश बेस तरफस कुन बुत फिरान तो दूर रोजान छे। वल्लज़ीन हुम लिज़्ज़काति फ़ाइलून। बेयिम आमालन अखलाकन तो अमवालन पाक करान छे। वल्लज़ीन हुम लिफ़ुरूजिहिम हाफ़िज़ून। बेयिम पन्नन सत्रचन जायन हराम निश रच करान छे। इल्ला अला अज़वाजिहिम औ मा मलकत ऐमानुहुम। मगर पन्नन हलाल मनकोह जनानन या तिमन कनीजन इन तिम पान मालिक आसन तिमन निश हिफाजत करवन आसन न। फ़इन्नहुम गैरु मलूमीन। पस बेशक तिमन सत हम बिस्तरी करनस छुन कह इल्जाम, बशर्ते कि तिम जनान तो कनीज आसन हैज तो निफास निश खाली, बे आसन न फर्ज रोजदारी या हज किस एहरामस अंदर मशगूल, बे यी मखसूस जाय वराय ब्याक जाय इस्तेमाल करन। फमन इब्तगा वरा ज़ालिक फ़उलाइक हुमुल आदून। पस चु सका अम वराय बे कह जाय पन शहवत पूर करन खातिर छांडे, पस तिम हद निश डलवन। वल्लज़ीन हुम लिअमानातिहिम व अहदिहिम राऊन। बेयिम पन्नन अमानतन तो अहदन हुन रियायत करवन आसन। वल्लज़ीन हुम अला सलातिहिम युहाफ़िज़ून। बेयिम पन्नन नमाजन रच करवन आसन, यानी वक्तच पाबंदी करवन आसन। उलाइक हुमुल वारिसून अल्लज़ीन यरिसूनल फ़िरदौस हुम फ़ीहा खालिदून। यमन बाईमान मज यम शे सिफत आसन तिमै छ वारिस सपदवन, यम जन्नतुल फ़िरदौसक वारिस बनन, तिमै रोजन तथ मज हमेशा। वलक़द ख़लक़नल इंसान मिन सुलालतिम मिन तीन। बे कोर अस पज पट इंसान मेच हिंदिस खुलासस यानी ग़िज़ास पैद। गोड छ आसान मेच, तो पत तथ ग़िज़ास सु माद बनान यथ इंसान बनान छु। सुम्म जअलनाहु नुत्फ़तन फ़ी क़रारिम मकीन। तो पत बनो सु तथ नुत्फ़स युस अकिस मुअय्यन मुद्दतस तान अकिस महफूज मकामस यानी रहीमस मज रोजान छु। सुम्म ख़लक़नन नुत्फ़त अलक़तन। तो पत बनो तथ नुत्फ़स मोट खून। फ़ख़लक़नल अलक़त मुद्ग़तन। तो पत बनो तथ मोटिस खूनस माज फुला। फ़ख़लक़नल मुद्ग़त इज़ामन। पस बनाय अस तथ माज फलिस मज अड़जि। फ़कसौनल इज़ाम लहमन। तो पत वोल अस तिमन अड़जन सु माज। सुम्मा अंशअनाहु ख़ल्क़न आखर। तो पत तथ मज रूह वातनवित बनो अस ब्याकि मखलूका युस ब्रूठम्यो हालातो निश बदल ओस। फ़तबारकल्लाहु अहसनुल ख़ालिक़ीन। पस क्युथ बोड़ शान छ अल्लाह ताला सुन युस सारनी कारीगरन खसित छु। सुम्मा इन्नकुम बाद ज़ालिक लमय्यितून। तो पत छु तुई अम पत जरूर मरवन। सुम्मा इन्नकुम यौमल क़ियामति तुबअसून। तो पत यीव तुई दूख जरूर क़यामतुक दो कब्रों मज तुलित जिंद करन। वलक़द ख़लक़ना फ़ौक़कुम सबअ तराइक़। बेशक बे कर पैदा अस तह पेट किन 7 आसमान, यमन मज मलाइकन हिंदी और योर पकन खातिर वत छे। वमा कुन्ना अनिल ख़ल्क़ि गाफ़िलीन। बे छिन अस पन्यो मखलूको हिंदो मसलहतो निश बेखबर। वअन्ज़लना मिनस समाई मान बिक़दरिन फ़अस्कन्नाहु फ़िल अर्द। बे कोर नाज़िल अस तुहंद बका के मुकम्मल करन खातिर आसमान की तरफ रूदा अक अंदाज मूजूब। तो पत ठहरो सु ज़मीनस मज। व इन्ना अला ज़हाबिन बिही लक़ादिरून। बे असी तम आब किस वापस निनस पे पूर कुदरत वल।
فانشانا لكم به جنات من نخيل وعناب لكم فيها فواكه كثيرة ومنها تاكلون. تو پت بنٲیو أسۍ تُہنٛدِ خٲطرٕ امہِ روٗدٕ سۭتۍ خٔزٕر کُلٮ۪ن تہٕ دَچھِ اندر واریاہ میوٕ یِم تُہۍ تازٕ تازٕ کھٮ۪وان چھِو. تِموٕے منٛز چھِو أڑۍ میوٕ ہۄکھناوان، سُہ چھِو تُہۍ غذا بدلہٕ کھٮ۪وان. وشجرة تخرج من طور سيناء تنبت بالدهن وصبغ للآكلين. بیٚیہِ کوٚر اَسہِ امی آبہٕ سۭتۍ بیٛاکھ کُلہ پٲدٕ یُس نیران چھُ کوہِ توٗرٕ منٛزٕ، یعنی درخت زیتون. سُہ چھُ زٔمیٖنہٕ منٛز کھسان تیٖل ہٮ۪تھ، بیٚیہِ کھٮ۪نہٕ والٮ۪ن ہٕنٛدِ خٲطرٕ سیُن ہٮ۪تھ. یعنی تَمہِ کہِ پھلہٕ منٛز چھِ دۄشوے مطلب نیران. ژٲنٛگِس تہِ چھُ تَمیُک تیٖل دَزان، مٲلِش کرنس تہِ چھُ سُہ لگان، بیٚیہِ چھُ سِنہِ بدلہٕ ژۄچہِ سۭتۍ تہِ کھٮ۪نہٕ یِوان، ژوٚٹ یِوان تَتھ منٛز کٕژوِتھ کھٮ۪نہٕ. وَإِنَّ لَكُمْ فِي الْأَنْعَامِ لَعِبْرَةً. بیٚیہِ چھِ تُہنٛدِ خٲطرٕ چاروایَن اندر یعنی ووٗنٛٹن گُپنن تہٕ تیٖرن اندر غور کرنُک موقعہٕ. نُسقيكم مما في بطونها. أسۍ چھِ دِوان تۄہہِ چٮ۪نہٕ خٲطرٕ سُہ چیٖز یُس تِہنٛدیو شِکمو أنٛدرٕ چھُ نیران، یعنی دۄد. وَلَكُمْ فِيهَا مَنَافِعُ كَثِيرَةٌ وَمِنْهَا تَأْكُلُونَ. بیٚیہِ چھِ تُہنٛدِ خٲطرٕ تِمن چاروایَن اندر واریاہ فٲیدٕ. تِہنٛز موٗنۍ، ییر تہٕ وال چھِو تُہۍ استعمال کران، بیٚیہِ چھِو تُہُنٛد ماز کھٮ۪وان. وَعَلَيْهَا وَعَلَى الْفُلْكِ تُحْمَلُونَ. بیٚیہِ چھِو اکھ یِمن چارپان پٮ۪ٹھ بیٚیہِ ناون تہٕ جہازن پٮ۪ٹھ سوار یِوان کرنہٕ تُہۍ. وَلَقَدْ أَرْسَلْنَا نُوحًا إِلَىٰ قَوْمِهِ فَقَالَ يَا قَوْمِ اعْبُدُوا اللَّهَ مَا لَكُم مِّنْ إِلَٰهٍ غَيْرُهُ أَفَلَا تَتَّقُونَ. پٔزۍ پٲٹھۍ بیٚیہِ سوٗز اَسہِ نوح علیہ السلام پننِس قومس کُن پیغمبر. پس فرمو تِمو پننِس قومس: اے میانہِ قومہٕ، عبادت کٔرِو معبوٗدِ برق سٕنٛزٕے یٲژ، تس ورٲے چھُنہٕ معبوٗدِ برق آسنس لایق تہٕ سزاوار کٕہٕنۍ. کیٛاہ تُہۍ چھِو نا تس ورٲے بیٛاکھ معبوٗد بناونس اندر کھوژٲنی؟ فقال الملأ الذين كفروا من قومه ما هذا إلا بشر مثلكم. نوح علیہ السلام سٕنٛز یہِ کتھ بوٗزِتھ دوٚپ تِہنٛدِ قومہٕ منٛزٕ زِٹھیو کٲفرو عام لوٗکن کُن: کی شخص چھُنہٕ مگر تۄہہِ ہیوٗ اکھ اِنسانا. یہِ پیغمبر یا بُزرگ شخصا چھُنہٕ. یُریٖدُ أن يتفضل علیکُم. یہِ چھُ یژھان تۄہہِ پٮ۪ٹھ فضیٖلت حٲصِل کرٕنۍ، تُہُنٛد زیُٹھ بنُن. ولو شاء اللہُ لأنزل ملائکةً. ہرگاہ اللہ تعالیٰ یژھِ ہے پیغمبر سوزٕنۍ، تیٚلہِ سوزِ ہے کٲنٛسہِ ملکس. ما سمعنا بهذا في آبائنا الأولين. اَسہِ چھنہٕ یِم کتھٕ بوزمژے برٛونٛٹھمٮ۪ن مالٮ۪ن بٕڈببن نِشہِ. إن هو إلا رجل به جنة. یہِ چھُنہٕ مگر خۄشکٮ۪تلت اِنسانا اکھ، تمی چھُ دُنہیٖکٮ۪ن لوٗکن خلاف کتھٕ کران. فتربصوا به حتى حين. پس پیرِو تُہۍ أمِس أکِس وقتس تانۍ، وٕچھِو أمۍ سُنٛد حال کیٛاہ آسہِ. اکہِ نتہٕ اکہِ دۄہ مرِ یہِ تہٕ قصہٕ گژھِ ختم. قال رب انصرنی بما كذبون. حضرت نوحن کوٚر دعا: اے میانہِ پروردگار، مےٚ کر یٲری، کیٛازِ یِمو زونُس بہٕ اپٕزیور. یِمن نِش چھے ژٕ امیُک بدلہٕ. اَسہِ کوٚر تِہُنٛد دعا قبوٗل. فأوحینا إلیہ أن اصنع الفلک بأعیُننا ووحینا. پس سوٗز اَسہِ تِمن کُن وحی زِ تُہۍ بنٲیِو اکھ ناوا اَسہِ برٛونٛٹھ کنہِ، بیٚیہِ سانیو ہدایتو موٗجوٗب. وۄنۍ اکھ طوٗفانا، تُہۍ تہٕ با ایمان روٗزِو تمی ناوِ ہِنٛدِ ذٔریعہٕ تمہِ نِش محفوٗظ. فإذا جاء أمرنا وفارت النور. پس ییٚلہِ سون حُکم عذابُک جٲری سپدِ، تنوٗرٕ منٛز نِہے آب نیرُن. فاسلُک فیٖہا من کُلہِ زوجین اثنین وأہلک. پس وٲلِوُکھ ناوِ منٛز پرٛٮ۪تھ قٕسمہٕ کٮ۪و جانورو منٛزٕ یِم اِنسانس کارآمد چھِ آسان، اکھ نر تہٕ اکھ مادٕ، یعنی زۭز جانور بیٚیہِ پنُن عیال. إلا من سبق علیہ القول منہم. مگر نہٕ عیال منٛزٕ تِم یِمن ہٕنٛدِ حقہٕ غرق سپدنُک حُکم برونٛٹھٕے چھُ کرنہٕ آمُت، یعنی یِم کٲفِر آسن. ولا تخاطبنی فی الذین ظلموا إنہم مغرقون. یہِ کتھ بوٗزِو وارٕ کہِ مےٚ أنزِ نہٕ روبے تِمن شخصن ہٕنٛدِ حقہٕ کانٛہہ کتھ
यमो जुल्म कोर यानी कुफ्र शिरकस पे रूद क्या तिमन जरूर फटन फैज़स तवैत अन्त वमन माका अलल फुल्क पस येलि वार बिहिव तुह बेयि यिम तोह सत अथ नाव मज फ़कुल अल्हम्दुलिल्लाहि अल्लज़ी नज्जाना मिनल क़ौमि ज़ालिमीन पस दपि तम सात हमद बन तस माबूद बरकस यम अस नजात दुत ज़ालिम लूकन हिंजो काम्यो निश बे तिहिंद अजाब निश वक़ुल रब्बि अनज़िलनी मुनज़लन मुबारकन व अन्त खैरुल मुनज़िलीन बे पज़ यम सात यह सैलाब तो युप हमुन हे तो वसुन हे ऐ म्यानि परवरदिगार मे वाल बरकत सान कुनि बाबरकत जाय पे सी छुक तिमो सारवी अंदर बेहतर यम पन्न मेहमानन कुनि जाय इज्जत सान ठहरावान छे इन्न फी ज़ालिका लायातिन व इन कुन्ना लमुब्तलीन पज़ पट यथ वाक़ास मज सान कुदरतिक बड़ बड़ निशान अक्ल वालन हिंद खतर बेशक अस लूकन यमो निशानों सत आजमाइश करवन सुम्मा अंशाना मिन बादिहिम क़ुरूनन क़रनन आखरीन तोपत कोर पद अस तम पत ब्याह कौम तिम गई कौम समूद या कौम आद फ़अरसलना फ़ीहिम रसूलन मिनहुम पस सूज अस तिमन मज त पैगम्बरा तिमवै मज यानी हूद अलैहिस्सलाम या सालिह अलैहिस्सलाम अन अबुदुल्लाह मालकुम मिन इलाहिन गैरुह अफला तत्तकून तम पैगम्बरन फरमो तिमन यह पैगाम कि इबादत तो बंदगी करियो माबूद बरक सजी तस वर तुम कहीं माबूद क्या तुम छो ना तस शरीक अन्नस खोचनी वक़ाल अल मलउ मिन क़ौमिहि अल्लज़ीन कफ़रू व कज़्ज़बू बिलिक़ाइल आखिरति अमिस पैगम्बर सन्ज यह कथ बूझित दोप तिंद कौम क्यों जिठ्यो यमो इनकार कोर खुदायस बेस अपुज जानान आखिरत किस मुलाकातस खुदायस ब्रोट कुन वातनस वातरफनाहुम फिल हयात दुनिया बे यमन अस आराम आसाइश दिसमस दुनिया जिंदगी अंदर तिमै लग पानवन दपने मा हाज़ा इल्ला बशरुम मिस्लुकुम यह पैगम्बर यानी हज़रत हूद छुन मगर तुहि हू अक इंसाना याकुलु मिम्मा ताकुलून मिन्हु व यशरबु मिम्मा तशरबून खवान छु तमी किस्म ग़िज़ा यह तुह खवान छु बे छु चवान तमी मज़ यह तुह चवान छु वलइन अतातुम बशरम मिस्लकुम इन्नकुम इज़ल लखासिरून हरगर तुह पैरवी करो पानस हिविस इंसानस एक सन्ज तेल छु तुह नुकसान ज़दा वंद्र बे अक्ल तो बेवकूफ अयइदुकुम अन्नकुम इज़ा मित्तुम व कुंतुम तुराबन व इज़ामन अन्नकुम मुखरजून क्या यह छु तुह वाद दिवान कि येल तुह मरिव तोपत सपदिव अड़जि तोपत यू तुह जिंद करित खबरों मज बे कड़न हैहात लिमा तुअदून यम वाद यम तुह सत करन यवान छ यम वाद यम तुह सत करन यवान छ यम छ अक्ल निश सठा दूर इन हिय इल्ला हयातुन दुनिया यह जिंदगी छन मगर यह दुनिया सन जिंदगी नमूतु व नहया वमा नहनु बिमबूसीन मरान चेस बे जिंद छ रोजान या दुनिया अंदर अक फिर मरित छुन असी बे जिंद सपदित थोद वोथुन इन हुवा इल्ला रजुलुन इफ्तरा अलल्लाहि कज़िबन वमा नहनु लहु बिमुमिनीन यह शख्स छुन मगर अक शख्सा यम अपुज नोरो अल्लाह ताला पेट मगर अमिस ईमान अनन वल छुन कुन सूरतस अंदर क़ाल रब्बिन्सुरनी बिमा कज़्ज़बून हूद अलैहिस्सलामन मुंग दुआ परवरदिगारा मे कर यारी तो मदद यमन निश म्योन बदल क्या यमो जोनुस बह अपिजोर क़ाल अम्मा क़लीलिन लयुस्बिहुन्न नादिमीन अल्लाह ताला फरमोस सब्र करियो जल्दी सपदन यम लूक अथ इनकारस नाफरमानी पे पचैमान चनाचे फ़ाख़ज़तहुमुस सैहतु बिलहक़्क़ि फ़जअलनाहुम गुसान पस रट तिम जिब्रील अमीन सज सख्त क्रिकि यस पजिस वादस मुवाफिक तो मुताबिक पस बन तिम अख छोटा यानी खसु खाशाक पट पामाल वबुअदन लिल क़ौमि ज़ालिमीन पस लानत बन ज़ालिमन
काफिरन तो नाफरमानन। सुम्मान चाना मिन बादिहिम कुरूनन आखरीन, तो पत यानी कौम आद समूद के हलाक गसन पत कर वारियाह उम्मत कौम पैद। मा तस्बिकु मिन उम्मतिन अजलहा वमा यस्ताखिरून, ब्रोट हेक न गछित कह कौमा तो कह उम्मता पन्निस हलाकत किस मुकर्रर वक्तस न हेकि पथ गछित तम निश। इथे पट प्रथ कुन उम्मत के हलाक गसन खतर वक्ता मुकर्रर करना आमुत। अलगरज तिम उम्मत आय गोड़ पैद करन। सुम्मा अरसलना रुसुलना तत्रा, तो पत सूज तिमन निश पन पैगंबर पुतुस पथ हिदायत इरशाद खतर। कुल्लमा जा उम्मतुन रसूलुहा कज़्ज़बूह, कुल्लमा जा उम्मतन रसूलुहा कज़्ज़बूह, मगर तिहज हालत सपजी कि ये कुन कौमस निश तिहुंद खास पैगंबर वातान ओस, खुदाय सिंद अहकाम हेत तिम तस अपुज जानन तो इनकार करान। फातबाना बादहुम बादन वजालनाहुम अहादीस, पस गल तिम अकिस पत, तो पत थाय पत कुन तिहज कथई किस्से यत। फबौदल लिकौमिन ला युमिनून, लानत बयन तिमन लूकन यम न कुनिस खुदायस पस करन तो ईमान अनन। सुम्मा अरसलना मूसा व अखाहु हारून बिआयातिना व सुल्तानिम मुबीनिन इला फिरऔन व मलइह, तो पत सूज मूसा अलैहिस्सलाम बे तिहुंद बरादर हारून अलैहिस्सलाम पन आयात सनद हेत फिरौनस तहंदन अरकान सल्तनतन कुन। फस्तकबरू वकानू कौमन आलीन, पस कोर तिमो तस्दीक व इताअत करने तकब्बुर, बे तिम मगरूर तो मुतकब्बिरियत, बल्कि बनी इसराइल मगलूब, बल्कि बनी इसराइल मगलूब तो गुलाम बनमित। फ़क़ालू अनुमिनु लिबशरैनि मिस्लिना व क़ौमुहुमा लना आबिदून, पस लग तिम पान वन दपने क्या करो पस पानसी हिवन दोन इंसानन बे यमन हुंद कौम सन गुलाम तो खिदमतगार च। फ़कज़्ज़बूहुमा फ़कानू मिनल मुहलकीन, पस येल तिमो यमन दोन पैगंबरन इनकार कोर तिम जानिक अपजार, पस सपद तिम गलवनो तो हलाक सपदनो अंदर। वलक़द आतैना मूसल किताब लअल्लहुम यहतदून, तिहंद हलाक गसन पत दिस असी किताब यानी तौरात मूसा अलैहिस्सलामस, युथ तिम लूक यम बाकी रूज हिदायत लबन। वजअलना इब्न मर्यम व उम्महु आयतन व आवैनाहुमा इला रब्वतिन ज़ाति क़रारिन व मईन, बे कोर अस पन्नि कमाल कुदरतस बे पन्निस वहदानियतस पे दलालत करने खतर, बे बनी इसराइल हिंद हिदायत खतर मरियम अलैहिस्सलाम सुन फर्जंद ईसा अलैहिस्सलाम, बे तिहंज वालिदै माजिद बड़ दलील। ईसा अलैहिस्सलाम यम एतबार कि तिम कर अस बेपदर पैद, मरियम अलैहिस्सलाम यम एतबार कि सो कर अस खावंदस या बे कंस इंसानस नजदीक सपदन वरय हामिल तो बचदार। यह दशवन हंद खतर बोड़ निशान। चूंकि ईसा अलैहिस्सलामस मुताल्लिक सोन इराद पैगंबर बनानुक, मगर अत शार शामस अंदर अख जालिम पादशाह यस नाव हेरदूस, तस नजूमियो वोनमुत कि ईसा अलैहिस्सलामस सपदि सरदारी अता। सह पादशाह लॉकचार पे तिहुंद दुश्मन सपुदमुत, सह तिमन कत्ल करने खतर आमाद सपुदमुत। तम मोख दुत अस तिमन तो तिहंद वालिदै माजिदस पनाह अकिस थज जाय पे, यस जाय मेव बकसरत आसन मोख बसनस करार करनस लायक बे तम मज दरिया जारी आसन मोख सरसब्ज शादाब जाया योतान तिम यानी ईसा अलैहिस्सलाम अमन अमानस अंदर जवान सपद, तो पत आव तिमन नबूवत अता करना। तमिस जालिम पादशाह सन्द मरन पत आय मरियम अलैहिस्सलाम मिस्र पे बे वापस चारि शामस कुन। माई मईन वनान रूद नील हिंदिस आबस, या अय्युहा रुसुलु कुलू मिनत तय्यिबाति वामलू सालिहन इन्नी बिमा तामलून अलीम।
अस ब्रोंठे नेमत इस्तेमाल करनुक तो इजाजत दुत बे इबादत करनुक हुकुम कोर इथे पट फरमो अस सारनी पैगंबरन तिंद जरिए तिहन उम्मतन ऐ पैगंबरो खेयु तुह बे तुंद उम्मती रत रत चीज खुदाय सज नेमत तमुक करियो शुक्र अदा रच अमल करने सत पज पट मे पूर खबर तिहन कामन तुहन कामन तो अमलन हिंज इबादत करनस पे करो बह तुह तमुक फल तो रुत समर अता वइन हाज़ी उम्मतुकुम उम्मतम वाहिदतन व अना रब्बुकुम फत्तकून यमि तरीकुक अस बयान कोर यह तुहज तरीक यथ पे तुह रोजुन वाजिब तो जरूरी सो अकै तरीक हासिल तो खुलास तम तरीकुक कि बहुस तुहद परवरदिगार तुहद मालिक हकीकी बे मुनइम हकीकी लिहाजा खूचु मे योत मान हुक्मन हिज मह करियो मुखालफत यमन पैगंबरन हिजन उम्मतन शूबह अथ अक्सी तरीकस पे मजबूत रोजुन मगर तिमो कोर न ति फतक़त्तऊ अम्रहुम बैनहुम ज़ुबुरन कुल्लु हिज़्बिम बिमा लदैहिम फरिहून बल्कि कोर तिमो पन्निस दीनस मज अलग अलग वत कड़ित इख्तिलाफ पैद चिनाच तिमन मज यम जमात आज मौजूद छे प्रत जमातस निश युस दीना सह तथ पे खुश तो राजी बातिल आसने के बावजूद तथ जाना पोज फजरहुम फी गमरतिहिम हत्ता हीन पस त्रविक तु या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिम पन्निस जहालत किस हालस पे कह गम बरियो तिहंदिस अकिस खास वक्तस तान यानी तिहंद मरन किस वक्तस तान येल सह वक्त वात तम सात सपद तिमन सारी हकीकत मालूम वयुस यमन पे जल्द अजाब नाजिल छुन सपदान क्या अम सह लूक यह ख्याल करान युस तिमन माल दौलत अता करान माल दौलत औलाद अता करान मा तिमन जल्द जल्द तो वल वल फायदे वातनावान अस मा तिहज मन कामन यह कथ छन हरगिज यमन लूकन छुन अमुक वजह मालूम अमुक वजह इस्तदराज यानी तिहज नाव गोबरावन ये नाव गोबेक एकदम फटन तिम गरज अमुक अंजाम सठा क्रूट अयहसबून अन्नमा नुमिद्दुहुम बि मिन मालिन व बनीन क्या तिमन छा गुमान कि अस तिमन द्यार तो गबर दिवान नुसारिउ लहुम फिल खैरात यह तिमन जल्द जल्द खैर वातनावान न सो हकीकत बल्ला यशुरून बल्कि छुन यमन फिक्री तरान अम मज क्या सोन मतलब कि यह सान तरफ अख आजमाइशा तिमन इन्नल्लज़ीन हुम मिन खश्यति रब्बिहिम मुश्फिकून पज पट यथ मज छुन कह शक कि यम पन्निस परवरदिगार सन्द हैबत तो खौफ सब नटान वल्लज़ीन हुम बिआयाति रब्बिहिम युमिनून बे यम पन्निस परवरदिगार सन्द आयातन पस करान वल्लज़ीन हुम बिरब्बिहिम ला युश्रिकून बे यम अथ ईमानस मज पन्निस परवरदिगारस शरीक छिन ठहरावान वल्लज़ीन युतून मा आतौ व कुलूबुहुम वजिला बे यम खुदाय सन्ज वति कह दिवान यूत पिलान चुक तूत मगर तथ मज तक दिल नट मज आसान अन्नहुम इला रब्बिहिम राजिऊन बेशक तिमन वातुन पन्निस परवरदिगारस निश खबर छा सह कर्या यह सोन माल खर्च करन कबूल किन न उलाइक युसारिऊन फिल खैराति यम क्या गई तिम लूक यम नीकियन मज जल्दी करान वहुम लहा साबिकून बे यम नीकियन कुन ब्रोट वातवन वला नुकल्लिफु नफ्सन इल्ला वुसाहा बे कंस अकिस तकलीफ दिवान तो इबादतुक बोर खारान मगर तिहन यीहन तस बितुर तो ताकत आसि वलदैना किताबुन यंतिकु बिल हक्कि वहुम ला युज़लमून क्याज अस दफ्तर किताबा यानी नाम अमाल महफूज युस पोज पोज सोरी बावी बे न लूकन कुन किस्म जुल्म करना खर किस अकिस जरस पे तिमन सवाब अता करना यह हाल बाईमान हुन
मगर काफिरन हुंद हाल छुन युत बल कुलूबुहुम फी गमरतिम मिन हाजा वलहुम आमालुम मिन दूनि ज़ालिका हुम लहा आमिलून बल्कि अत बरअक्स तिहंद दिल यमि दीन निश जहालतस तो शकस मज पेमुत बेमन अमि जहालत वराई ति बे यश हमल यम अमल तिम बदस्तूर करान हत्ता इज़ा अखज़ना मुत्रफीहिम बिल अज़ाबि इज़ा हुम यजअरून ताई कि येल तिमो अंदर खुशहाल लूक अजाबस गिरफ्तार करोक यमन निश नौकर चाकर गरीब गुरबा तो आम लूकन हन कथई गरज जेलि यमन सारनी पे अजाब नाजिल सपदि तान हन तिम क्रकनाद करुन अस दपोक ला तजअरुल यौम इन्नकुम मिन्ना ला तुनसरून मतुलिव अज क्रकनाद यमो क्रको सत बनिव कह तुह हरगिज सान तरफ मदद करन क्या तुह गो ना तिमै कद कानत आयाती तुतला अलैकुम हुकुंतुम अला आकाबिकुम तनकिसून मुस्तकबिरीन बिही सामिरन ताजुरून पज पे दुनिया मज मेन आयात तुह पे पर्न हजरात अम्बियान हंद जरिए तुसु पोत पोत चलान बकमाल तकब्बुर रात क्युत अत कुरान मजीदस खिलाफ बकवास करित यह बोजन निश दूर रोजान कहोस वनान तत् शार तो कहोस वनान तत् सहर अफलम यद्दब्बरुल कौल अम जाहुम मालम याति आबाहुमुल अव्वलीन क्या यमो लूको कोर ना यथ कुरान मजीदस मज गौर तो फिक्र यमन फिक्र यमै फिक्र करहन पाने तगहक बोजुन अमुक मोजज़ वुचित अनहन ईमान किन यमनी निश वोत नो अख चीज़ा युस तिहंदन मालिन बुडबन निश वोतमुत अमी वजह अत इनकार करान अमलम यारिफू रसूलहुम फहुम लहू मुनकिरून किन यम जानने न पैगम्बरस पन्निस तिमन छन खबरी तिहंद अमानत दियानत रास गुई हिंज तमीच तस इनकार करान अम यकूलून बिही जिन्नतुन किन तिम वनान अमिस पैगम्बरस जुनून यमो कथो अंदर छन कहीं कथ यम सारी मुत्तफिक तौर तिहंद सिद्क अमानत दियानत कायल बे तिमन इत्तिफाक यमन बराबर छुन साहिब अकल कह बल जाहुम बिल हक़ व अक्सरुहुम लिल हक़ कारिहून बल्कि असली वजह कि पैगम्बर आव तिमन निश पोज कथ हेत मगर यमो अंदर अक्सर लूकन पजिश नफरत तमी छिन कबूल तो तस्लीम करान वलव इत्तबअल हक़्क़ु अहवाहुम लफसदतिस समावातु वल अर्दु वमन फीहिन बेहरगह पोज ताबे रोज तिहंजन ख्वाहिशन तेल गसन आसमान ज़मीन तबाह बर्बाद बे तिम सारी यम तिमन मज रोजान क्या हरगह तह लबन यह है कि पोज क्या रोज है ताबे तिहंजन ख्वाहिशन तेल सपदे सोरे आलम पुर कुफ्र शिरक सत आलमस मज फैले है गुमराही तमुक नतीजे नेरे है अल्लाह ताला सुन गजब यह है बजोश आसमान ज़मीन बे यम तिमन मज रोजान गछान हलाक तो बर्बाद बल अतैनाहुम बिज़िक्रिहिम बल्कि आये तिमन निश नसीहत नफच कथ हेत फहुम अन ज़िक्रिहिम मोरिदून मगर तिम पन्ने फायदे कथ निश बुत फिरान तो रोगरदानी करान अम तसअलुहुम खर्जन फ़खराजु रब्बिक खैरुन वहुव खैरुर राज़िकीन तकजीब केन ब्रूठमेन वजहन अलाव ब्याक वजह कि तिमन शुबह तो अंदेश कि तुह मा तिमन निश दीन हक वातन खतर कह मुआवज ठान तुह क्या तमिच जरूरत तुह उस मुआवज खुदाय सिंद तरफ हासिल सपदुन सह सठा बेहतर सुई परवरदिगार सठा बेहतर रूजी दिन वोल वइन्नक लतदऊहुम इला सिरातिम मुस्तकीम पज पे तुह तिमन राह रास्तस सेज वत कुन नाद दिवान वइन्नल्लज़ीन ला युमिनून बिल आखिरति अनिस सिराति लनाकिबून पज पे यमन आखिरत पस तिम सेज वत निश पथ चलान वलौ रहिमनाहुम वकशफना मा बिहिम मिन दुर्रिन ललज्जू फी तुग़यानिहिम यामहून बेहरगह तिमन पे रहम करित तिमन युस तकलीफ सह दूर ति करो तो रोजन तिम बदस्तूर पन्ने सरकशी तो गुमराही अंदर और योर करान वलक़द अख़ज़नाहुम बिल अज़ाबि फमस्तकानू लिरब्बिहिम वमा यतदर्रऊन
پٔزۍ پٲٹھۍ اَسہِ کٔرۍ تِم گِرفتار عذابس پس کٔر نہٕ تِمو پنٛنِس خۄدایس کُن عٲجزی نہ کوٚرُکھ زارٕ پارٕ تس حتیٰ اذا فتحنا علیہم بابن ذا عذاب شدیٖد اذا ہم فیہ مبلسون تانۍ کیٚلہِ اَسہِ تِمن کُن مُژروو سخت عذابُک دروازٕ اتی سپٕدۍ تِم تتھ انٛدر حیران وہو الذی انشأ لکم السمع والابصار والافئدة قلیلا ما تشکرون سُہ معبوٗدِ برحق گوٚو سُے ییٚمۍ تۄہہِ کن أچھ تہٕ دِل پٲدٕ کٔرۍ یُتھ تُہۍ آرام تہِ کٔرِو بیٚیہِ دیٖنس کُن تہِ خیال تھٲیِو مگر سٮ۪ٹھاہ کم چھِو تُہۍ یِمن نعمتن پٮ۪ٹھ شُکر گُزٲری کروٕنۍ کیٛازِ اصل شُکر گُزٲری گٔیے تس مُنعِمہِ حقیٖقی سُنٛد پسندیٖدٕ دیٖن اختیار کرُن بیٚیہِ پژھ کرٕنۍ کہِ تٔسۍ چھِ قۄدرت مرنہٕ پتہٕ بیٚیہِ زِندٕ کرنس پٮ۪ٹھ وہو الذی ذرأکم فی الارض وإلیہ تحشرون بیٚیہِ گوٚو سُہ پروردگار سُے ییٚمۍ تُہۍ زٔمیٖنس منٛز چھٔکرِوٕ بیٚیہِ یِیِو تُہۍ سٲری قیامتُک دۄہ تٔسۍ نِش سوٚمبرن تہٕ جمع کرنہٕ تمی دۄہ کیٛاہ وٕچھِو تُہۍ امہِ کُفرانہِ نعمت کرنُک مزٕ وہو الذی یحیی ویمیٖتُ وَلَہُ اختلاف اللیلِ والنہارِ افلا تعقلون بیٚیہِ گوٚو سُہ پروردگار سُے یُس سارنٕے زِندٕ کران چھُ بیٚیہِ یُس سارنٕے ماران چھُ بیٚیہِ چھُ تٔسۍ یعنی تُہنٛدسٕے اختیارس منٛز راتُک تہٕ دُہُک یُن گژھُن تہٕ ژھۄٹُن زیٹھُن کیٛاہ تۄہہِ چھِنہ ییٖژہن تہِ فِکرِ تران یِم دٔلیٖلہٕ چھِ توحیٖدس تہٕ قیامتس پٮ۪ٹھ دلالت کران مگر توتہِ چھِنہٕ تِم مانان بل قالوا مثل ما قال الاولون بلکہِ چھِ ونان تِمے کتھٕ یِم کتھٕ برٛوٗنٛٹھمیو کٲفرو ونہِ قالوا أإذا مِتنا وكنا ترابا وعظاما أإنا لمبعوثون تِمو دوٚپ کیٛاہ أسۍ ییٚلہِ مرو تو پتہٕ سپدو أسۍ میٚژ تہٕ أڑجہِ کیٛاہ تمہِ پتہٕ یِمو أسۍ بیٚیہِ زِندٕ کٔرِتھ خبرو منٛز تُلنہٕ لقد وعدناها نحن وآباؤنا هذا من قبل إن هذا إلا أساطير الأولين پٔزۍ پٲٹھۍ وعدٕ آو کرنہٕ اَسہِ سۭتۍ امیُک بیٚیہِ سانٮ۪ن مالٮ۪ن بٕڈببن سۭتۍ ییٚمہِ برٛونٛٹھ تہِ یہِ چھُنہٕ کینٛہہ تہِ مگر برٛوٗنٛٹھمٮ۪ن لوٗکن ہِنٛزٕ ابزٕ تہٕ بیگنٛڈ کتھٕ تہٕ قٕصہٕ یِم نقل چھِ یِوان کرنہٕ قُل فرمٲیُکھ تُہۍ یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم لمن الارض ومن فیہا ان کنتم تعلمون ہرگاہ تُہۍ کینٛہہ زانان چھِو تیٚلہِ ؤنۍتو زٔمیٖن بیٚیہِ یِم مخلوٗق اتھ منٛز چھِ تِم کٕہنٛدۍ چھِ سیقولون للہ تِم ونن ضروٗر یِہوے جواب کہِ یہِ سورُے چھُ خۄداے سُنٛد قُل افلا تذکرون تُہۍ فرمٲیُکھ ادٕ کۄن چھِو غور تہٕ تامُل کران یس قۄدرت وٲلِس یہِ توٚگ پٲدٕ کرُن تس نِش کیٛاہ عجٲیب چھُ تُہۍ مٔرِتھ بیٚیہِ پٲدٕ کرٕنۍ قُل من رب السماوات السبع ورب العرش العظیٖم تُہۍ پرٛژھِوُکھ 7 آسمانن تہٕ عرشِ عظیٖمُک مٲلِک کُس چھُ سیقولون للہ جواب دِنۍ تِم کہِ ییٚمہِ سارِکُے مٲلِک چھُ اللہ تعالیٰ قُل افلا تتقون تُہۍ فرمٲیُکھ ادٕ کۄن چھِو تس کھوژان ادٕ کِتھ پٲٹھۍ چھِو تُہۍ تٕہنٛدِس قۄدرتس تٕہنٛدٮ۪ن آیاتن ٲخرتس انٛدر تس برٛونٛٹھ کُن واتنس انکار کران قُل من بیدِہِ ملکوٗتُ کُلہِ شیٖءٍ وہو یُجیٖرُ ولا یُجارُ علیہ ان کنتم تعلمون تُہۍ پرٛژھتوکھ کس اتھِ چھُ پرٛٮ۪تھ چیٖزُک اختیار سُہ یس یژھان چھُ تس چھُ پناہ دِوان تس مُقابلہٕ ہیٚکہِ نہٕ تس نِش کانٛہہ کٲنٛسہِ أکِس پناہ دِتھ ہرگاہ تۄہہِ کینٛہہ معلوٗم چھُ سیقولون للہ جواب دپن تِم کہِ یِم سٲری صفت چھِ خۄداے سٕے یوت قُل فانا تُسحرون تُہۍ فرمٲیُکھ ادٕ کتہِ چھُو تۄہہِ پٮ۪ٹھ جود آمُت کرنہٕ تُہۍ چھِو مخبوٗط الحواس سپٕدمٕتۍ تۄہہِ چھُنہٕ فِکرِ تران کینٛہہ یِم سارے کتھٕ چھِو مانان مگر اصلٕچ کتھ چھِو نہٕ مانان سُہ گوٚو توحیٖد تہٕ مرنہٕ پتہٕ بیٚیہِ زِندٕ سپدُن بل آتیناہم بالحق وانہم لکاذبون بل آتیناہم بالحق وانہم لکاذبون بلکہِ واتنٲو اسہِ تِمن نِش پٔز کتھ مگر اپزیٲرۍ چھِ تِم پانہٕ تمی چھُکھ نہٕ پوٚز ویژان تہٕ برداشت سپدان مَتَّخَذَ اللّٰهُ مِن وَلَدٍ وَمَا كَانَ مَعَهُ مِنْ إِلَٰهٍ إِذًا لَذَهَبَ كُلُّ إِلَٰهٍ بِمَا خَلَقَ
وَلَعْلَى بَعْضُهُمْ عَلَى بَعْضٍ اللہ تعالیٰ ہن چھُنہٕ کانٛہہ شخص نیٚچوٗ بنومُت بیٚیہِ چھُنہٕ تس سۭتۍ بیٛاکھ معبوٗدہ ہرگاہ تہِ آسہِ ہے تیٚلہِ نی ہے پرٛٮ۪تھ معبوٗدہ تتھ یہِ تٔمۍ پٲدٕ کوٚرمُت آسہِ ہے بیٚیہِ آسان تِم اکھ أکِس پٮ۪ٹھ حملہٕ کٔرِتھ اکھ أکۍ سٕنٛدۍ مخلوٗقات زبردستی سۭتۍ نِوان مخلوٗقات آسان تباہ و برباد سپٕدمٕتۍ چوٗنٛکہِ نظامِ عالم چھُ بدستوٗر قٲیِم امہِ أنٛدرٕ سپُد ثٲبت کہِ سُہ چھُ مُنزہ تہٕ پاک شریٖک آسنہٕ نِشہِ سبحان اللہ عما یصفون بلکہِ چھُ سُہ مُنزہ تہٕ پاک تِمو ساروٕے کتھو نِشہِ یِم تس کُن لوٗکھ لاگان چھِ عالم الغیبِ والشہادتِ فتعالی عما یُشرکوٗن سُہ چھُ زانوُن سورُے پوٗشیٖدٕ تہٕ نوٚن تس نِش چھُنہٕ پوٗشیٖدَے کینٛہہ پس چھُ سُہ سٮ۪ٹھاہ بُلنٛد تہٕ تھوٚد تمہِ شرکہٕ نِشہِ یُس تس کُن لوٗکھ لاگان چھِ قُل ربی اِما تُرینی ما یوعدوٗن تُہۍ منٛگِو خۄدایس اے سانہِ پروردگارٕ ہرگاہ اے میانہِ پروردگارٕ ہرگاہ ژٕ مےٚ ہاوکھ سُہ عذاب ییٚمیُک یِمن وعدٕ تھاونہٕ یِوان چھُ یعنی میانی زندگی منٛز کرکھ یِمن پٮ۪ٹھ عذاب نٲزِل رۄبِ فلا تجعلنی فی القوم الظالمیٖن اے میانہِ پروردگار یُتھ نہٕ مےٚ تھاوکھ تمہِ وقتہٕ ظٲلمن سۭتۍ شٲمِل وَإِنَّا عَلَىٰ أَن نُرِيَكَ مَا نَعِدُهُمْ لَقَادِرُونَ بیٚیہِ چھِ أسۍ بے شک تۄہہِ سُہ عذاب ہاونس پٮ۪ٹھ قۄدرتہٕ وٲلۍ ییٚمہِ عذابُک أسۍ تِمن وعدٕ تھاوان چھِ یوٚتانۍ نہٕ تِمن پٮ۪ٹھ سُہ عذاب نٲزِل سپدِ توٚتانۍ تھٲیِو تُہۍ تِمن سۭتۍ یِتھ پٲٹھۍ معاملہٕ کہِ اِدفع بِاللتی ہِیَ احسنُ السیئۃ تِہنٛزِ بدی ہُنٛد مُدافع ٲسِو تُہۍ کران تِتھِ ورتاو سۭتۍ یُس سٮ۪ٹھاہ رُت تہٕ نرم آسہِ پننہِ ذاتہٕ خٲطرٕ مہ ٲسِو تِمن بدلہٕ ہٮ۪وان بلکہِ ٲسِو سُہ معاملہٕ اسہِ سُپرد کران نحنُ اعلمُ بما یصفوٗن اسہِ چھُ معلوٗم پوٗرٕ تِم کیٛاہ چھِ ونان تۄہہِ نسبت اگر بہٕ مُقتضایہِ بشریت تۄہہِ تِم کتھٕ بوزنہٕ سۭتۍ ژکھ آسہِ کھسان تُہُنٛد گژھِ تمہِ ساتہٕ پرُن یہِ دُعا وقل رب اعوذ بك من همزات الشياطين واعوذ بك رب ان يحضرون اے میانہِ پروردگار بہٕ چھُسے پناہ منگان شیطانن ہٕنٛدیو وسوسو نِشہِ بیٚیہِ چھُسے پناہ منگان میانہِ پروردگار تِہنٛدِ مےٚ نکھٕ یِنہٕ نِشہِ یِم مےٚ واتناون تِژھِ کامہِ کُن یۄس مصلحتس خلاف آسہِ بیٚیہِ روزن نہٕ پننہِ کُفرُ اِنکار نِشہِ پتھ یہِ دُعا پرنہٕ سۭتۍ آسہِ تۄہہِ سۄ ژکھ دوٗر سپدان حتیٰ اِذا جاء احدهم الموت قال رب ارجعون پتھ روٗدۍ کٲفِر تِمن بنہِ نہٕ کینٛہہ یوٚتانۍ نہٕ تِمن أنٛدرٕ کٲنٛسہِ مرنُک وقت واتہِ ٲخرتُک معین ہیٚیہِ شروٗع سپدُن تمہِ ساتہٕ یِنہٕ تس أچھ مٕژراونہٕ جہلس تہٕ کُفرس پٮ۪ٹھ سپدِ نٲدِم تہٕ پشیمان مٔرِتھ ونہِ سُہ کٲفِر پروردگارا مےٚ سوز ژٕ بیٚیہِ دُنیاہس کُن واپس لعلی اعمل صالحا فیما ترکتُ یُتھ بہٕ رٕژ عملہٕ کرٕ دُنیاہس انٛدر یُس مےٚ پتھ کُن تروو ملٲیکن ہٕنٛدۍ ذٔریعس اتھ درخاستس رد کرنہٕ دپنہٕ یس کلہ تہِ بنہِ نہٕ ہرگز یعنی دُنیاہس کُن واپس گژھُن چھُ نامُمکِن انہا کلمتُن ہُوَ قایلُہا بے شک یہِ چھُ سۄ کتھ یۄس أمِس وننی چھےٚ اتھ وننس چھُنہٕ اسہِ نِش اعتبارٕے کینٛہہ وَمِن وَرایِہِم برزخُن اِلی یومِ یُبعثوٗن تِمن پتہٕ چھُ اکھ پردہ تہٕ ٹھُرہ اکھ تتھ دۄہس تانۍ ییٚمہِ دۄہ بیٚیہِ تِم دُبارٕ زِندٕ کرنہٕ یِن وُنہِ کیٛاہ وٕچھ تِمو مرنہٕ سۭتی بامبرے تِم یوٗت بُتھِ چھُ تِمن عالمِ برزخ یِوان توٚت وٲتِتھ روزن تِم پردس منٛز دُنہیٖکٮ۪ن لوٗکن نِش ٲخرت تہِ واتہِ نہٕ تِمن برونٛٹھ کُن البتہٕ ٲخرت کہِ عذابُک کم پہن نموٗنہ واتہِ تِمن برونٛٹھ کُن ییٚمیُک مزٕ تُلان روزن قیامتس تانۍ فَإِذَا نُفِخَ فِي الصُّورِ فَلَا أَنْسَابَ بَيْنَهُمْ يَوْمَئِذٍ وَلَا يَتَسَاءَلُونَ توپتہٕ ییٚلہِ قیامت سپدِ پھۄکھ یی دِنہٕ پوگس منٛز تمہِ ساتہٕ سپدن تِم تِتھِس خوفس تہٕ حیبتس گِرفتار کہِ سورُے مشق
तिमन मज यम अख अकिस रिश्तेदार आसन तिम रिश्ते रोजन न कुन ते यानी कह कर कंस हज हमदर्दी जन तिम वपर वपर आसन ना कह कंस पृछान गरज तम दो नई रिश्तेदारी बकार न दोस्ती बस तम दो बकार फ़कत ईमान यम खतर कायम यी करना अख त्रकरा यथ मज ईमान अमल यी तोलन फमन सकुलत मवाजीनुहु फउलाइका हुमुल मुफ्लिहून यसंद ईमानुक तो नीकियन हुन त्रक्र पोतुर गोब लगी तिमै छ कामयाब तो रस्तगार वमन खफ्फत मवाजीनुहु फउलाइका अल्लज़ीना खसिरू अनफुसहुम फी जहन्नम खालिदून यमन हिंद ईमानु अमलि हुन त्रक्र पोतुर लुत आसि पस तिमै गई तिम यमो पन पानस नुकसान तो तावान वातनो तिम आसन जहन्नमस मज हमेशा तल्फहु वजूहहुमुन नारु वहुम फीहा कालिहून जालि नारि जहन्नम तीनन बुथन हिरिम बुठ वातनक कलस्तान बुनिम बुठ वातक तूनिस्तान तिमै आसन तथ नारि जहन्नमस मज सख्त बदशक्ल तिमन यी वन अलम तकुन आयाती तुतला अलैकुम फकुन्तुम बिहा तुकज़्ज़िबून क्या तुह पे ना मेन आयात पर्न तो पत तुह तिमन अपुज जानित इनकार करान यह तमकुय सजा क़ालू रब्बना ग़लबत अलैना शिक़वतुना वकुन्ना क़ौमन दाल्लीन तिम दपन ऐ सानि परवरदिगार इक़रार करान पन्निस जुर्मस वलिमित शकावतन बे वाकई वत निश डेलमित दरखास्त करान रब्बना अखरिजना मिनहा फ़इन उदना फ़इन्ना ज़ालिमून ऐ सानि परवरदिगार अस कड़ तमि जहन्नम अंदर तो पत सोज बे दुबार दुनिया कुन तो पत दुबार नाफरमानी करो चल वाकई ज़ालिम तम वक्त गस पूर सजा युन दिन क़ाल ख़्सऊ फ़ीहा वला तुकल्लिमून अल्लाह ताला फरमावक दफा गसिव जहन्नमस मज दजिव मे सत म करिव कथई करो न तुहद दरखास्त मंजूर तो शुना याद इन्नहु कान फरीक़ुम मिन इबादी यक़ूलून रब्बना आमन्ना फ़ग़फ़िर लना वरहमना वअन्त खैरुर राहिमीन तुई गो न तिमै कि म्यानेव बंदो अंदर अक जमाता यम बिचार अर्ज करान ऐ सानि परवरदिगार अस उन ईमान पस कर अस मग़फ़िरत बे कर अस पे रहम सुई चुक सारवी अंदर सठा रहम करमुन फ़त्तख़ज़्तुमूहुम सिख़रियन पस कोरवु तुह अथ कथि यस क़ाबिल क़दर ठठ तिम जानवक तुह ठठस लायक तिमनि पे लगिव तुह टसन करने तथ सत रूदव तुह मशगूल हत्ता अनसौकुम ज़िक्री योतान तिमो कथो तुह मोन याद ति मशरोहव वकुन्तुम मिनहुम तदहकून बे तुह तिम वुचित असान तिमो कोर तथ तुहदिस तकलीफस पे सब्र इन्नी जज़यतुहुमुल यौम बिमा सबरू अन्नहुम हुमुल फाइजून पज पट मे कर अता तिमन आज तम सब्रच मजूर बेशक तिमै सपद कामयाब क़ाल कम लबिस्तुम फिल अर्दि अदद सिनीन अल्लाह ताला पृछ या पृछनाव तिमन काफिरन तुह कतिस कालस रूदव जमीनस अंदर वरियो मूजूब क़ालू लबिस्ना यौमन अव बाद यौमिन तिम दपन रूद दोहस या अडिस दोहस अस पूर याद फसलिल आदीन अस क्या खबर तुह पृछिव उम्रन हुंद हिसाब थवन मलाइकन क़ाल इन लबिस्तुम इल्ला क़लीलन लौ अन्नकुम कुन्तुम तालमून अल्लाह ताला फरमावक तुह रूदव न मगर कमसी कालस हरगह तुह ती जानिहिव कि दुनियास अंदर छु कमसी कालस रोजुन तथ बदल तुह जानान कि युतुय सोरुय बे न क्या अफहसिब्तुम अन्नमा खलकनाकुम अबसन वान्नकुम इलैना ला तुरजाऊन क्या तुह गुमान कि अस क्या करो तुह पद बेमाने गिंदना बे क्या ईव न तुह अस कुन वापस निन फ़तआलल्लाहुल मलिकुल हक़ पस सठा बाला तो बरतर अल्लाह ताला सुई पादशाह पज पट तम कोर बेमाने तो बेहूद कह चीज पद ला इलाहा इल्ला हुवा
रब्बुल अर्शिल करीम कह माबूदा छुन तस वरय सह मालिक अर्श अजीमुक वमन यदु मअल्लाहि इलाहन आखर ला बुरहान लहू बिही फइन्नमा हिसाबुहु इंद रब्बिह बे युसका यम दलील आसित खुदायस सत बे कंस माबूद सुन इबादत करे यथ पे न कह दलील तम सुंद हिसाब छुन मगर तहंदिस परवरदिगारस निश इन्नहु ला युफ्लिहुल काफिरून बेशक कामयाब सपदन न काफिर बल्कि रोजन तिम अब्दुल आबाद अजाबस गिरफ्तार वक़ुर रब्बिग़फिर वरहम वअन्त खैरुर राहिमीन ऐ पैगंबर तु ऐसु दुआ करान तो मंगान ऐ म्यानि परवरदिगार मगफिरत कर मे बे कर मे पेट रहम माशस अंदर ति तौफीक इताअतस अंदर ति नजात आखिरतस अंदर ति अताई जन्नतस अंदर ति छु छुक सारवी रहम करवने अंदर ज्यादा रहम करून